नमस्कार, गोड़ चुके गोड़ लागत नहीं रउआ सभी लोग हमारा के पहला वीडियो में कमेंट कर ले रही कि आरा छपरा के बवाल काहे होता। तो रउआ के हम बतावल चाहत नहीं कि आरा छपरा के बवाल काहे होता। हम एकरा खातिर पूरा रउआ के जानकारी दे। ई बवाल खाली एगो गाना के हमरा के तनिको न मानेला दोसर देवाली जाट फानेला ई त घूमी घूमी खोजत चारा भातार भटियारा रहता जाके आरा। वो गाना गइला के बाद जिला पे गाना गा देने हैं ओकरे पे बवाल हो गई। और उनकरा गाना गइला के बाद आरा जिला के सिंगर लोग के सबके बुरा लागल था कि उनकरा के आरा के आगे या पीछे भटियारा नाम ना लगावे के चाहत रहे। काहे कि आरा जिला या भोजपुरी में भटियारा के मतलब गाली शब्द होला। तो उहे गुस्सा के वजह से उहे प्रॉब्लम के वजह से आरा जिला के एगो सिंगर गा देले हैं। अरे सुनो रे काका मंगरुआ बेटा तोहर भइल मन बढ़ुआ आरा जिला के छोरा लावेला। और ई गाना के बाद तो बहुत बड़ा बवाल हो कि हर भोजपुरी सिंगर एक दूसरे के जिला के बदनाम कर करके गाना गावे लगले। फिर और एगो छपरा से एगो सिंगर गइले ओह पर में अमसा सुबा लोगता ए सरऊ छपरे तहर जीजा बुझला। ई गाना गाइला के बाद अभी सोची तब बवाल बढ़ियो गई। कहे कि गाना चलत रहे आरा जिला के बाद गाना जिला पे चलत रहे पहले नु। अब ओकरा बाद अभी गाना चलता बहिन और जीजा पे। केहू सरऊ कहता तो केहू बहिन कहता। का भाई इतना बड़ सिंगर हो के सार बनोई के रिश्ता रखत रहे लोग। वो जिला में होखत रहे गाना चलत रहे। अब बहिन पे सरऊ पे जीजा पे कौन सा गाना है? अपनी मनई एकदम नहीं खे अपने में कोई लड़ाई हो। और वे लोग भोजपुरी सिंगर हैं कि भोजपुरी के नाम रोशन होता, बड़े स्टार बनले लोग सब कोई। तो भोजपुरी का और नाम रोशन होता है, उन्हें बदनाम मत करो लोग। कि कोनो गाना पे केहू के भी बहिन सार पे काहे बहिन और सार की भाषा सब केहू समझेगा। गुजरात हो, महाराष्ट्र हो, बंगाल हो, हर केहू समझेगा। जिला पे रहेला तो केहू जिला ना समझियो ना। पर रउआ लोग सब गाना मत गाई, भोजपुरी के बदनाम हो। सभी सिंगर से ये प्रार्थना बा कि भाई ऐसा गाना मत गाओ, अच्छा गाना गाओ लोग। कि सब कोई गर्व से कहे कि हमारा भोजपुरी का गाना सुनो और बहुत अच्छा से गाओ लोग। और रउआ सबके गाना हिट पे हिट हो जाए। आरा बक्सर चाहे त छपरा सब भोजपुरिया भाई हो। और रउआ लोग ये वीडियो कैसा लागल था, रउआ लोग के वीडियो पसंद आयल हो तो रउआ लोग एकरा के लाइक और शेयर जरूर कर दे।